राजा दशरथ के विचार ला बदल दिस। राजा दशरथ ह सुना दिस राम ला, बेटा, अइसे अइसे कथे रे तोर दाई ह, राम के बनवास। अब बनवास हो गे, तीनों झन चल दिन बनवास में दाई। हाँ, तीनों झन गिन, अउ ओकर बाद सबले पहिली अपन दाई मन करा किहिस, अपन अपन दाई ल मांगिन, माता कौशल्या करा गिस भगवान राम ह। हाँ, माता कौशल्या दाईच भर नो हे ना, वो दाईच भर नो हे, वो सबले बड़े भक्त हे भगवान के। हाँ, भगवान के सबले बड़े भक्त हे दाई। अब भगवान एक अइसन आवे, भले राजा के बात ला नी मानही, लेकिन भक्त के बात ला मानथे। अउ एक झन भक्त के बारे में ओकरे संग चर्चा होवत हे। एकर पहिली माता घला भक्त रहिस, यहू भक्त हे, लेकिन एक ठे अउ बताइस, अपन माता होय के बेटा ते राम नी बने हस रे कथे। अइसे, हाँ, अउ सही में तोर ददा बोलिस हे ना, अउ कैकेयी किहिस हे ना, सही बात बोले बेटा, ते सही में राम बन के आ रे। अभी ते राम नी बने हस, ते राम बन के आ, तब ते राम बनबे। अभी इहाँ राम नहीं बने हस। बने ढंग के उहल बन के आवे। हाँ, वहू भक्त हे, ओकरो करा चार भुजा म खड़े अवतार लिस, परगट होइस। कौशल्या माता किहिस, या, चार ठन हाथ गोड़ वाला हम कइसे करबो दई कथे? हैं? कइसे करबो? यहाँ पूरा जग हंसाई होही प्रभु, ते कइसे उठपुटान अस कथे? त अइसने मांगे रहे का वो? त कब मांगे रहे? मनुष्य रूप में रहे त नी मांगे रहे? तुमन तपस्या करे त मैं आ रहे हूँ का वो? हाँ, आए तो रहे। त जइसने तोर हाथ, जइसने तोर गोड़, जइसने तोर मुंह, जइसने तोर नाक, ओसने तो हमला बेटा कहि कहे रहे हूँ का? हाँ, त मैं यो मस्त कहे रहे हूँ का? हाँ, त मैं कहाँ कहूँ दूसरा खोजूँ? मैं नहीं हूँ। भगवान ल कथे, तब कइसे कर? त ते यहाँ ते ठाड़ जवान आहे प्रभु, तोर हाथ जोड़त प्रभु कथे, तब का करूँ दाई कथे, ते दू ठन हाथ वाले बन जल्दी। दू ठन हाथ वाले बन गे, अउ बनिस का दाई कथे, नहीं बने, नानचुन बनबे तब तो कथे, अड़िक बड़ बन गे, अड़िक बड़ में बनिस, नहीं बने, 2.5 किलो पन्ना। कौशल्या दाई किहिस दाई, 2.5 किलो बन, तुरते लइका पैदा आथे, ततके बड़ बनबे तभे तो जानही दुनिया वाले मन ह, त अइसन तो कोन जानही? भगवान भक्त की आई, अब हो गे, 2.5 किलो बन गे, अब बनिस दाई कथे, अभी घल नहीं बने, तब का रोबे तब तो जानही कथे। भगवान कथे, कह रहे मोरे बनाए दुनिया में ही भी फंस गया रे कथे। भगवान कथे, मैं मोरे बनाए दुनिया में ही फंस गया, यहाँ पैदा लेबे तब के रोबे ते जीवन भर रोना है। त अइसे भक्त के अधीन होथे सज्जनो भगवान हर। अउ यही जब बनवास निकलिन, आए हैं, केवट के पास आए हैं, देख, केवट के पास आए हैं। अब भगवान राम हे ना, श्रृंगवेरपुर में राजा के पास रुके हैं। अब अभी संग में कोन हे? राम, लखन, माता जानकी अउ केवट मन के राजा तको हवे संग में। हाँ, केवट मन के राजा तको हे। अब ये तीनों झन ला पार, तीनों चारों झन ला पार करिस सज्जनों। भगवान राम, लखन, माता जानकी अउ निषाद राज गुहा, ये मन ला पार करिस। तो वास्तव में अइसन भगवान ला पार करने वाला ए कइसन भक्त हे, कइसन ढंग से ए भक्त हरे, जे ह भगवान ला पार करिस ए पार ले ओ पार, अउ भगवान ला भी कइसे नाच नचइस, अउ भगवान ला भी कइसे ओकर बात ला मानना पड़िस। आओ, ए अटपट भक्त के बारे में चर्चा करे के पहिले एक भजन सुन लेथन। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। धन दौलत अउ माल खजाना, धन दौलत अउ माल खजाना, ये मन तो दिन चार हे गा। सबो संत मन ही बताथे, राम के भजन ह सार हे गा। प्रभु के भजन ह सार हे गा। बोल सियापति रामचंद्र की जय। मजबूरी में तो नहीं बैठे हो का? मजबूरी में तो नहीं बैठे हो? देखो दादा, कभी भी सत्संग में मजबूरी में नहीं बैठना है। हमर गांव का एक ठन हमर बड़े बड़े डोंगरी हे, तेकरे खाल्हे हमर गांव हे। डोंगरी से लगे एक ठन पारा हे, डोंगरी पारा, ये बेंजो बजाथे तिकर घर। एकरे पारा के एक झन आदमी बिहनिया ल आइस दाई, अउ कथे, "ए जी," कथे, "काय जी?" "हमर तिहां सांझ के रामायण बनाए दू तो," कथे। ओइसने गोठियाथे, हे नहीं? काय होइस ना कहि पूछेंव, त मैं पोंगा रेडियो लेहूं काय ना, उद्घाटन बनाहूं, अइसे कथे। त हो बनाए देबो, त मैं कथों, "तुंहर पारा बिजली नहीं हे, तोर पोंगा ल काय में बजाबे?" अइसे कहेंव। अब हमर रामायण काय में पढ़बो, अंजोर। त वो कथे, "बैटरी लेहूं काय जी, बैटरी में पोंगा ल बजाहूं, कंडी ल अंजोर, चिमनी अंजोर में तुमन रामायण बनाए दूहू।" हो बनाए देबो कहेंव। संझ के रहा जाएन गा, अब्बड़ चितवा भालू तो हे हमरो गाँव का। हे, संझ के रहा जाएन दादा, रामायण बनाए, 5 बजे शुरू करेन रामायण बनाए के। 5 ले 6, 7, 8, 9, 10। बनात, बनात। हमर संगवारी मन कथे, "कच्ची, एकर पोंगा रेडियो के उद्घाटन बना ला हन, तकर रात भर बनात रहबो, एकर घर रामायण।" त मैं कहेंव, "घर वाला बंद करे कही तहन करबो जन रे भाई, एक आध कन अउ बनाए देथन।" फेर बनाएन 1 घंटा। घर वाला ह चिटपोट नहीं करे, कहाँ रहा ते दिखाए तक नहीं। मैं कथों, "जा तो रे बाबू, चिमनी ल धर के रे।" ओकर रंधनी कुरिया देखबे, चाहा वाहा का बनात होही हमर बर कहिके गा। अब चिमनी ल धर के जाइस ददा, जाय के देखथे रंधनी कुरिया ला। हाँ, आ गा निहाय कहिस। निहाय कहाँ जाइस होही कथों, मैं कथों, जा काय बाबू, ओकर माई कुरिया ल देखबे रे के। माई कुरिया म जाइस ददा, जाय के देखथे, आ, सुते हे गा कहिके। हैं? घर वाला के नींद बनिया हे, हमन आधा रात होगे रामायण बनात हन। उठा के लान, उठा के केहेंव। अब जो हलावय दाई, ओला वो, हाँ, कलदास नी देवय। एक कनी ऊँ किहिस, तब हमर संगवारी किहिस, "चल रा, अतिक राती होइस, देखस नहीं, रात भर बनाबो तुंहर घर रामायण," किहिस। तब एक कनी चेतिस सुतनिंधा में, अउ सुतनिंधा में गोठिया दिस, "जा का रे तुम उते बनाए डारो," किहिस, फेर नींद पर अइस बतइस संगवारी, "हाँ, आना नहीं आवय," किहिस। अब काय करतेन दाई, घर वाला रही त आरती वारती करही, दू चार पैसा चढ़ा दिही, कहे रही, वो घरे वाला नहीं हे त कहाँ के आरती करबे? विसर्जन बना देन हमन। विसर्जन बना के आएन ददा, वो उठेन ददा, तब कंडील अंजोर पाछू डहा गिस दाई, त देख तो परोसी घर के डोकरी दाई गोड़ हाथ ल माख कोंटा मुही बइठे रहय। मैं केहेंव, "बने करे दाई, ते कम से कम सुने, तोर परोसी घर ल बता देबे दाई, आधा रात के रामायण वाला मन जाइन कबे वो, अब इंकर खेरपा टांटी ल तहीं बनाए देबे, हम जाथन दाई," केहेंव। त वो दाई काय कथे, "मैं घला काय बइठतेंव रे बेटा हो," कथे। "तब काय होइस हो?" "ए रामायण पढ़त रहे ते कंडील हमर तेकर सेती बइठे।" वो मजबूरी में कंडील में बइठे रहय। तइसने कोई मजबूरी में तो नहीं बइठे हो गा? जब मजबूरी नहीं है तो भजन में ताली बजाए करो सज्जनों, तब आनंद आथे। बोल सियावर रामचंद्र की जय। राम भक्ति के दिया जलाना, प्रभु चरण मन।